तो संगवारी हो, अभी हमन ह आथन स्कूल से। चिंटू के देख सकता, मैं ही एखर बॉटल और बैग ला लटकाए हूँ। बस हम घर पहुँचने वाले हैं। हाँ, पहुँचने वाला हन, बस 5 मिनट और। और एखर पैर में लगदी हे, दिखा दो। तो एखर छुट्टी होथे ना, तो मैं जाथों लाए बर। और इतना मतलब नाने से नान लइका रहिथे ना, चिन्हाए नहीं। शायद नर्सरी अउ केजी 1 के लइका मन रहिथे, अउ केजी 2 वाले मन के ड्रेस शायद अलग रहिथे, चिन्हाए नहीं। अउ मोर लइका अइसे कि देख डरें तो तीर में आ जाओ, अइसे नहीं। ये हर दुरिहा में खड़े खड़े चुप देखत रहिथे। एल कई बार समझा चुके हूँ, तो धीरे धीरे समझही अब, है ना। और 2 दिन से हमर शकल थोड़ा सा डाउन टाइप के दिखत हे मोर अउ चिंटू के। तो हम किसके पीछे पीछे जाना? चिंटू का दोस्त ये मिल लो पहले। तो थोड़ा सा डल टाइप के लगत हे हमर चेहरा ह, काबर कि हम इसी के पीछे उमस गर्मी के वजह से शायद। मैं बाद में बात करूँ। अब ये साइड आ गई होती, पर कोई कोई बैठे रहिथे सामने में, बात करना अच्छा नहीं लगा। और घर में बैठ के भी बात कर सकत रहे, फिर मोला लगिस हे कि नहीं, मोला अभी बात कर लेना चाहिए। थोड़ा गुमसुम गुमसुम टाइप के आथे, एकर पैर में लग भी दिए रहिस तो। अब आप मन गए हे, पैर में लग दिए हे तो रेंगावत लात हे, तो बहुत टाइम ले बोहे रहे हूँ, 15 मिनट के रास्ता हे और बैग भी भारी रहिथे लइका मन के, कतका दूरिहा ल बोई के ला सकूँ। तो मैं ये बोलिस हे कि भगवान ने मुझे ठीक कर दिया है, लगा है लेकिन मेरे को दर्द नहीं हो रहा है अभी, उतना टाइम लगा था इसे, यही बताइस हे, मैं चल सकता हूँ इसे। मैं कहा ले तो थोड़ा से रेंग ले, और नहीं रेंग सकबे तो बताबे इसे कह के उतारे हूँ। अउ एखर मैम हा बोलिस कि हैंड वॉश करने गए थे लंच टाइम में, हैंड वॉश करने गया था तो बच्चे लोग सब लोग दौड़ रहे थे तो गिर गया कह के। और ये बतात हे कि पैरों में फंस के सब लोग गए थे। तो अब एके दरी देखो, जैसे छुट्टी होथे तो नर्सरी के लइका मन ला पहले निकालथे, ओकर बाद फिर ओकर से बड़े लइका मन, फिर ओकर से बड़े लोग के पैर से मुझे लग तो उसी टाइप के थोड़ा से व्यवस्था रखना चाहिए, एक साथ भेजी तब तो इसना होबेच करही, है ना। और चलो बाकी बात फिर बैठ के बात करथन, है ना। आज बात सामने से बात करे के मन है, वॉइस ओवर नहीं करा। चलो। तो संगवारी हो, हमन ह घर आ चुके हन और मैं चिंटू के कपड़ा वगैरह चेंज करवा के ओला पानी वगैरह पिला दिए हूँ। और अभी उमस ज़्यादा है और आते ही पढ़ाई करूँगा इसे करके बैठ गया मैं। हाँ, ये आथे तो एकर कॉपी वगैरह और सब बैग चेक करता हूँ एकर सबसे पहली तो। और आप मतलब पंखा की वजह से आवाज़ नहीं आए, मैं थोड़ा तेज़ बात करत हूँ। और ये वाले वीडियो मैं आज ही डाल दूँ, है ना। और 2 दिन से मोर कोई वीडियो भी नहीं गए है। ऐसे नहीं है कि मोर पास वीडियो नहीं है, हवे मोर पास, लेकिन अभी ना 2 दिन से मन ही नहीं लगिस भेजे के, कोई वीडियो वगैरह एडिट ही नहीं कर पा रहे हैं। और अभी 2 दिन से मैं बिग बॉस देखत हूँ। और कौन कौन देखत हा कमेंट करके बताहा। मैं हाँ कोकरो बात के बीच में मैं नहीं पड़ना चाहा, है ना। पड़ सकता हूँ, सही गलत ला सब बोल सकते, लेकिन ना, सब दिखथे सबके आँखी में, है ना। वो तो सोशल मीडिया में है। तो का है, कई बार हमन कुछ बोलना कुछ चाहथन, लेकिन कुछ मुंह से मीनिंग दूसरा टाइप के हो जाथे, तो ओखर वजह से मैं वो बारे में बात नहीं करना चाहूँ। सब देखत हा और बुरा लगिस देख के बहुत, है ना। हाँ, तो भाई, मेन मुद्दा में हम बात करते हैं। बिग बॉस के लाइन मुद्दा, तो मुद्दा ये है कि मैं चिंटू के बारे में बात करत रहा ना कि एखर सीताराम, जय जोहार संगवारी हो, कैसे हो आप मन? बने बने हवा ना? आशा करत हूँ कि आप मन बहुत बढ़िया हो हा, अउ हम मन बहुत बढ़िया हन संगवारी हो। तो अभी मैं हा ना बस सामने से ही कुछ कुछ बात करे के मन रहिस हे, अउ अब्बड़ अकन गोठिया घलक डरे हूँ, लेकिन जब देखत हूँ वीडियो भेजे बर तो इतना लंबा वीडियो 17 मिनट के बन गए रहिस हे, तो मैं कहत हूँ नहीं, वॉइस ओवर करके भेजना चाहिए। तो मैं भी वॉइस ओवर करत हूँ। और पंखा चलत हे ना, तो थोड़ा से आवाज़ दबे दबे टाइप के आही, तो कोई बात नहीं। तो हवा देता है। पंखा चले तो हवा देता है। वाह वाह। पंखा चला है, चले तो हवा देता है। पंखा चलते ही रहेगा कि और कुछ होगा? इतनी गौर से क्या सुन रहे हो? हवाई देगा, रसगुल्ले थोड़ी ना देगा। और क्या बात करूं मैं आप लोग से गाइस? जय जोहार, जय छत्तीसगढ़। जय जोहार, जय छत्तीसगढ़ बोल दूं? ये क्या किए? क्वेश्चन। तो एकर होमवर्क करवात हूँ संगवारी। मम्मी, मम्मी, से बाद में देखो। मम्मी, इतना सुंदर टिफिन बॉक्स में लिए रहे हूँ। मम्मी, 3 लिखना है। थोड़ा से अउ बड़े हो जाही तो फिर देखो तब तक। मम्मी, यहाँ भी 3 लिखना है। पूरा सब बॉक्स में ही लिखना है। क्या बोला है मैम ने? Mummy, mummy. हाँ, बताओ तो। 1, 2, 3, 4, 5। तो कुछ दिन से चिंटू बतात रहिस हे कि टिफिन के लिए मैम लोग बोलते हैं दूसरा लेके आना है ऐसे करके। तो मैं हा अभी दूसरा टिफिन लिए नहीं हूँ और एखर से बेस्ट मतलब बोला यही अच्छा लगथे है ना, और स्पेशल एखर बर मंगाए भी रहे हूँ मैं हा। तो आज मैम भी बोलिस वही बात कि दूसरा टिफिन भेज देना ऐसे करके। तो मैं कहिथँव मैम थोड़ा लगाए नहीं आए ना, वो मतलब दिक्कत ये है, तो इसको थोड़ा सा दबा के लगाओगे ना तो लग जाता है अच्छे से ऐसे कहिके। तो हम लोग को सब बच्चों को देखना पड़ता है, किसको किसको देखें, ऐसे टाइप के बात। तो मैं कहिथँव ले भाई ठीक है, लेकिन थोड़ा सा लेट में भेजहूँ, अभी तुरंत तुरंत तो नहीं ले सकँव, है ना। और लात अगर बन जाही तो अच्छा बात है, ले आहूँ घलक। और ऐसे भी लइका मन ह टिफिन ला तो खोले नहीं सके, है ना। या तो खोल लिही तो लगाए नहीं सके, दिक्कत है। लइका मन में बहुत परेशानी होथे, लेकिन फिर भी अपन मन खुद छोटे छोटे बच्चा मन ला, 6 साल से कम उम्र के, मतलब नर्सरी, KG 1, ये सब मन लेथे। हर झन लइका खुद से नहीं कर पाए, है ना। तो वही बात है, देखे ल तो पड़बेच करही, लेकिन अब नहीं कहाथे तो फिर नहीं म का दवाई है, है ना, तो लेहे ल पड़ही। तो वही सब कुछ कुछ मैं बात करत रहूँ, स्कूले के बारे में ही बात करत रहूँ कि ए परेशानी, मतलब परेशानी नहीं कहे जाए, छोटे छोटे बात है जेकर बारे में मैं बात करत रहे हूँ। तो चिंटू के पैर में भी लग दिए है ना, तो ओकर बारे में भी मैं चिंटू से पूछत रहूँ कि सब बच्चे लोग एक साथ ही हाथ धोने के लिए निकलते हो क्या, कि अकेले गए थे, ऐसे कहिके। तो सब कोई एक साथ निकलथन कहिके बतात रहिस हे। तो छुट्टी के बारे में बात करत रहूँ, जैसे कि छुट्टी में एक एक क्लास के लिए पहली, मतलब पहली निकाले जाथे एक एक करके, है ना। जैसे KG 1 के हे, KG 2 के हे, नर्सरी के हे, ऐसे ई मतलब ना, जेन छोटे क्लास के हे तेन ला पहली निकाली, फिर ओकर बाद वाले क्लास रही तेन ला निकाली, ऐसे करके छोटे छोटे बच्चा मन के ख्याल रखे जाथे। तो ओतका टाइम ख्याल नहीं रखे जाए, ऐसे मोर कहना रहिस हे। तो इन मैं पूछत रहूँ, मैम लोग साथ में जाते हैं कि नहीं वहाँ पे, जब सब बच्चे लोग एक साथ हैंड वॉश करने जाते हैं, तो का है पानी के हाथ त धोए ल गे हस, तो लइका मन ह का है कि कुछ दिन पहले अउ बोलत रहिस चिंटू कि सब लोग एक साथ इकट्ठे हो जाते हैं वहाँ पे हाथ धोने के लिए, तो मेरे को जगह नहीं मिला, तो मैं हाथ नहीं धो पाया और मैंने टिफिन नहीं किया, ऐसे करके। ओखर एक आध दू ठो अउ रीजन। तो एती बर मैं कॉपी मन के बारे में भी कुछ कुछ बात करत रहें, एखर होमवर्क सबके बारे में, क्लास वर्क, होमवर्क जेन जेन रहिस हे। तो वही सब बात करत करत वीडियो बहुत लंबा हो गिस हे। मैं बतात रहे हूँ कि कॉपी में दो साइड रहिथे, तो एक साइड क्लास वर्क करत हे, एक साइड होमवर्क। तो होमवर्क में लिखाए बर लिखाए रहिस हे, जेन बुक में ऑलरेडी लिखाए रहिथे, लेकिन मैम मन ह बोलथे तब हमन लिखथन, है ना। ओखर स्कूल के कॉपी पुस्तक में मैं कोई भी छेड़छाड़ नहीं करँव जब तक उमन खुद से नहीं बोलय। और घर में मैं तो पढ़ाथँव तेन पढ़ाथँव अच्छे। तो बस वही सब बात करत रहे हँव। तो होमवर्क नहीं लिखाए रहिस हे, तो मैं ह नहीं करवा रहे हँव ओला, लेकिन मैम मन ह क्लास वर्क करवा चुके रहिस, लेकिन होमवर्क करवाना है कहिके नहीं लिखे रहिस हे, तो नहीं करवा रहे मैं। तो अभी छुट्टी के बाद तो ओला फिर से ये नहीं हुआ है कि कोई डेट डाल के फिर से दे दिए हे। और अब प्रिंसिपल मैम मेर जाही कॉपी ह, तो ओला लगही कि इन्होंने होमवर्क दिया था इस डेट में, लेकिन इस बच्चे ने उसको उस दिन कंप्लीट करके नहीं लाया, है ना, वही बात तो है ना। तो कुछ दिन पहले के बात है, चिंटू के नंबर वाले कॉपी में नंबर 1 से 10 तक लिखे बर दिए रहिस मैम ह। तो 1 से 10 तक लिखे ल दिए रहिस हे, चिंटू हर 30, 35 तक के लिख डर रहिस हे, लेकिन मैम ह ओला मिटाल दिए रहिस हे, काबर कि वो 1 से 10 तक दिए रहिस लिखे बर, ठीक है। अब लइका जात नहीं समझिस, अउ एला आत रहिस हे, त एह एक्स्ट्रा लिख डरिस, तो मैडम ह का करिस, मिटाइस ओला। काबर मिटाइस कि हो सकथे कि मैडम मेर, प्रिंसिपल मैडम मेर अगर जाही कॉपी ह, तो ओहर बोल सकत हे कि आप एक ही बच्चे पे ध्यान देते हो, ये कर पा रहा, बाकी लोग नहीं कर पा रहे थे, ऐसे वगैरह बोल दिही, ऐसे करके, है ना। तो बोलना रही, तो ये बात भी तो हो सकत हे कि क्लास वर्क जब चिंटू करता है, तो उसका कॉपी उतना साफ सुथरा नहीं दिखता, जितना अपने घर से होमवर्क करके लाता है। तो उसकी मम्मी कहीं करवाती होगी हाथ पकड़ के, ये भी तो बात हो सकथे ना भाई। अगर होना रही तो कुछ भी हो सकथे। तो लइका ह अगर पहली बार अगर एक्स्ट्रा लिख डरे हे और आप मन चेक करत हो, तो गुड बॉय बेटा, अच्छा किए हो, लेकिन जितना बोलते हैं उतना ही लिखा करो, ऐसे भी बोल सकत हे, है ना। या फिर कॉपी में गुड लिख सकत हे, या फिर स्टार वगैरह, या फिर अगर वो अलाउड नहीं होही तो गुड बॉय बेटा, ऐसे करके पहली बार छोड़ देना रहिस हे, है ना। और ऐसे में ओखर उत्साह जेन हे वो थोड़ा से कम हो जही, आगे बढ़त हे तेन थोड़ा से रुक जही। ऐसे टाइप के थोड़ा से मोला एहसास होत रहिस हे, तो मैं सोचेंव चलो आप मन से बात ही कर लेथंव। और मिटाना नहीं रहिस हे, मैं एखर सेती बोलत हंव कि मिटाना रहिस हे तो सब ला मिटातिस। जैसे कि ओह 1 से 10 तक दिए हे, तो 10 तक ही लिखना हे। अगर ए रूल हे तो मिटाना रहिस हे तो पूरा 11 से लेके 35 तक लिखे रहिस हे, 11 से 35 तक, वो सब ला मिटाना रहिस हे। लेकिन नहीं भाई, 1 से 11 और 11 से लेके 20 तक, 11 से 20 तक रहिस, ओला नहीं मिटाइस। काबर नहीं मिटाइस? काबर कि ओला करेक्ट दिखाना रहिस हे कि यहाँ पे ये बच्चे ने गलती किया है तो मैंने इसको सही किया है। 7 ला थोड़ा सा उल्टा बना दिए रहिस चिंटू ह, और 9 ला उल्टा बना दिए रहिस हे, जबकि 1 से 10 तक लिखे रहिस तेन म वही चीज़ ला सीधा बना रहिस। त कई बार होथे चिंटू मेरा, कई पइत सीधा बना देथे, कई पइत वही ला उल्टा बना देथे, अउ कोई बार एक आध ठो ला मिसिंग भी कर देथे अचानक से, है ना। तो वो चीज़ हे अभी कुछ कुछ एखर म। तो मिटाना रहिस हे भाई, तो 11 से 20 तक के जेन लिखे रहिस, ओ मिटा दे रहिता, त मोला ओतका बुरा नहीं लगतिस, है ना। काबर कि चिंटू जब उहाँ से ओतका कन लिख के आ रहिस हे, तो घर म भी ओह ओतके कन लिखिस, ओकर से ज़्यादा नहीं लिखिस। तो एखर अंदर म वो कॉन्फिडेंस थोड़ा से कम नजर आइस हे मोला ओ दिना। तो बस वही चीज़ मोला अच्छा नहीं लगिस हे। तो मैम मेर बात करहूँ कहत रहे हंव, लेकिन मैं ह नहीं करे हंव। हर छोटे छोटे बात म रोका टाकी अगर मैं करहूँ तो वो चीज़ ह थोड़ा अच्छा नहीं लगे, ऐसे करके। लाडला कन्हैया मेरा काली कमली वाला। मम्मी, मैं काला क्यों हूँ बेटे यार? बताओ संगवारी हो। इतना प्यारा बच्चा है मेरा। कृष्ण कन्हैया ने अपना कलर दिया है आपको, आपको पता है? आप लकी हो, आप लकी हो, भगवान जी का आशीर्वाद है आपको, वो आपसे बहुत प्यार करते हैं। आपको क्यों नहीं दिया मेरा कलर? मैं भी तो आप ही के कलर में हूँ, हम दोनों एक कलर में हैं। देखो, आओ बताओ गाइस लोग, मैं और मेरी मिठिया हम लोग एक जैसे दिखते हैं ना? नहीं। दिखते हैं बेटा, चुम्मी दो। तू तो मेरा प्यारा बेटा, मेरा राजा बेटा। तो ठीक संगवारी हो, फिर बस कुछ कुछ मोला बात करे के मन रहिस हे तो मैं बात कर लिए। अउ बताहा आप मन भी कमेंट करके कुछ कुछ बात, ठीक है ना। तो जात हूँ फिर मैं टिफिन बॉक्स। मिर्चा, हाँ। झड़थे ना ये सब खाना पीना मन। अब सब्जी और मिक्सचर दोनों मिक्स कर दिए। ठीक, मिलथन फिर संगवारी हो।